जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत दिन बाद लाइव आए हूँ, याद आ गिस मोला कि बहुत दिन से मैं लाइव नहीं आए रहूँ। बहुत झन बोलत रहिस कि लाइव नहीं आथस, लाइव नहीं आथस। आज नेटवर्क भी रहिस हे, वो फ्री भी रहे हूँ थोड़ा देर, तो मैं सोचूँ कि आप मन से बात कर लो। तो सबसे पहले आप मन सब कैसे हो? आशा है कि दिवाली बहुत बढ़िया गे होही आप मन के। शूट जो है वो चालू हो गए, शूट के मंथ चालू हो गए है, लगातार काम पे काम, काम पे काम चलत है। तो सुबह शाम दिन रात बस शूटिंग ही शूटिंग चलत है। अभी भी रात के मोर ख्याल से कतेक बजे, 8 बज गए, अभी सेकंड शिफ्ट चालू हो गई हमर मन के। अउ मोर ख्याल से आज रात को 2-3 बजे तक ये गाना होने वाला है। अब फिल्म के नाम है लव लेटर। हाँ, फिल्म जो है वो हीरा फिल्म्स के अमित जैन और तरुण सोनी के प्रोडक्शन में बनत है। डायरेक्टर है उत्तम तिवारी, जो कि I love you और I love you to के डायरेक्टर रह चुके हैं, वो है। साथ में है सृष्टि तिवारी। चलो, सृष्टि को दिखा देथों, नहीं तो बोलही सृष्टि कि आप ही बात कर रहे हो। ये सृष्टि तिवारी, तो थोड़ा बात कर लो। अच्छा, कोई बार बार छत्तीसगढ़ी में बोलो करके, है ना, प्लीज इंसल्ट मत करना। मैडम की छत्तीसगढ़ी थोड़ा से कमज़ोर है, पढ़ाई वढ़ाई बाहर होए, तो आप मन हिंदी में अभिवादन ला, निवेदन ला स्वीकार करो, ठीक है? अब मोर बर मैं बोलथों आप मन ला, आप मन प्लीज ये सब बात मत बोलो। हाँ, सृष्टि जी। बोलते हैं ना, हाँ। जय जोहार। जय जोहार। भैया अच्छे हैं, भैया शूटिंग में है। हाँ। जय जोहार। मोला भैया नहीं बोलत भाई, मतलब बतात हे कि भैया, आप मन के भैया शूटिंग में करके। मतलब मेरे हीरो। हाँ, ऐसे करके बता दो, नहीं तो एमन सब सवाल। शूट है? Love letter. Film के नाम है love letter. Miss you ji, miss you to. जानते हो आप क्या, देवेंद्र जी, देवेश जी? बहुत खूबसूरत, अच्छा। हाँ, हाँ, मैडम बहुत सुंदर है भाई, मैडम बहुत सुंदर है। लव you to Monika ji. बहुत ज़्यादा मेहनत से कोई भी एक छोटे से गाना, आज आप मन ल बता दो कि जो गाना है, आज 5 मिनट के गाना में सिर्फ 1 मिनट के हो पाही। आज रात में भी शूट करबन तो हमन, तो देखो कितना सेटअप लगाए ला पड़थे एक छोटे से गाना बर। मिले हैं इसमें। है ना, कतका झन मेहनत करत हे, छाता लगात हे, वो टोकनी के नीचे लाइट लगात हे, बहुत कुछ करत हे। जे मन ला समझथे, वो मन ला समझथे, लेकिन कई झन ला नहीं समझे, कई झन बहुत आसान समझथे। तो आप मन ला बता दो कि ये फिल्म बनाना, सिनेमा बनाना बहुत कठिन काम है। हम सब ओखर बहुत सम्मान करथो, जानथो कि आप मन भी बहुत सम्मान करथो ओखर। लव लेटर एक फिल्म के मोर नाम है लव स्टोरी। तो कंफ्यूज मत होना, दोनों फिल्म अलग-अलग है, दोनों के एक्टर्स, दोनों के प्रोडक्शन, दोनों के डायरेक्टर, दोनों अलग-अलग है। पर ये एक इत्तेफाक की बात है कि दोनों के नाम लगभग लव स्टोरी और लव लेटर है। तो ठीक है, इस साल फिर से, मतलब 2019 चलत, 2019 में फुल ऑन लव प्यार बांटे बर फिर से आथन, तो आप मन तैयार रहो। तो आप मन जानते हो कि मोर मैक्सिमम फिल्म ह मई, जून, जुलाई, अगस्त में रिलीज होथे, तो वो समय से लेके अगले मई जून तक के 8-9 महीना गैप आ जाथे। मैं चाहत हूँ कि जैसे कि मोला भी अच्छा फिल्म, अच्छा स्टोरी के तलाश रहिथे, तो आप मन ला भी बहुत बहुत उम्मीद रहिथे कि कोई अच्छा फिल्म आही करके। तो मैं अपन तरफ से पूरा कोशिश करत हूँ अच्छा फिल्म बनाए के। अगले साल आप मन ला अच्छा अच्छा फिल्म देखे बर मिलही। और इस साल थोड़ा फिल्म कम हो गई, तीन ही फिल्म आइस। अगले साल उम्मीद है कि चार पाँच छः फिल्म आही। अगले साल मतलब यही साल में 2019 में चार पाँच फिल्म आही और लगातार फिल्म आही। तो 19। अभी का है? तो अभी 19, अभी 20 जाएगा। अच्छा, 2020 यार। 2 महीने ही बचे हैं। 2020, अभी मैं भूल जाता हूँ भाई, टाइम टेबल याद नहीं रहे मोला। 2020 के मई से शुरू होही, जो फिल्म रिलीज है, जो है अप्रैल मई से शुरू होही और लगातार बहुत सारा बहुत सारा वो आही, फिल्म आही। और आप लोगों को बहुत मजा आएगा पिक्चर देख के। बहुत मजा आने वाला है। मैडम की पहला फिल्म, मैडम कैसे लगा था पहला फिल्म करके आप मन ला? मजा आथे? सलमान जी के साथ। नहीं, मोर साथ नहीं, मतलब बाकी काम वाम कैसे है? ठीक है। मजा आया, बहुत अच्छा लगा। मैडम के पहला फिल्म है, आप मन सपोर्ट करहू, तभे इंडस्ट्री में नया नया कलाकार मिलही, है ना, नया नया कलाकार मिलही। आप मन अप्रिशिएट करो। कोई ला अगर लैंग्वेज के कोई प्रॉब्लम रहिथे तो आप मन समझ सकते हो कि बहुत झन ला बहुत सारा लैंग्वेज के प्रॉब्लम रहिथे, वो धीरे धीरे करते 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 सब ला हो जाथे। सब एकाएक कोई भी लैंग्वेज नहीं सीख पाए, तो आप मन समझदार हो, समझ सकते हो। और भिलाई में भाई, अब एड्रेस नहीं बता सके ना यार। अब हमन अगर डॉली, हमन अब एड्रेस बता दे, एड्रेस समझ सकते हो, हमन नहीं बता सकते। ऐसे लाइव हम एड्रेस कैसे बताएं आपको? तो बहुत हो गिस मोर ख्याल से, बहुत बोल पड़े हूँ, बहुत आप मन के समय ले ले हूँ। फिर जल्दी से लाइव होकर के आप मन से बात करबोन। फिल्म रायपुर के आसपास ही शूट होथे। फिलहाल तो मोर मैक्सिमम दिन रायपुर में ही कटने वाला है। तो मिलथन कभी, कभी आ जाओ आप सेट पे, कभी हम आ जाबोन रोड पे मार्केट में, तो कभी मिलथन आराम से, या फिर कभी लाइव आबोन तो बात करबोन। अपन दया मया बनाए रखो, छत्तीसगढ़ी फिल्म देखते रहो, छत्तीसगढ़ी भाषा में बात करते रहो, छत्तीसगढ़ी संस्कृति बगराओ। बहुत बहुत धन्यवाद अतका समय तक मोर, बहुत बहुत धन्यवाद अतका समय दे बर। देखो, पहली बार आप मन के भाई अब बाला पहने, पहली बार। तो ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़, फिर जल्दी मिलथन, अपन प्यार बनाए रखो।